15 ऑगस्ट 1995 वर्सां पुर्तुगालाक जल्मलो। 13 जुनाचे 1231 वर्सां पादुआक तरलो। गिरेस फामिलीन सातातून जल्मलो। जायत्या मिलाग्रीचो शिंवर केलो। मेलोल्या मनशाकूय जिवो केलो। देवान तुका पावर दिलो। नोरोन एकाच वर्सा भितर सान जालो। जेजूचो खरोशीस म्हणून तुका मारलो। सातातून जेन्ना शर्माव सांगतालो लोकांक गरजांनी जागो पावो नासलो। दर्या कुशीक एक फावट शर्माव सांगलोलो। तकली वयर काडून नुस्त्यांनी आयकल्लो। साताचो सात म्हणून लोकांनी पाचालो। मिनी जेजू दिसता तुज्या गोपान केवलोलो। सातातून भावार्थान मारल्यार उलो तो आमच्या दाराक पावता। तो मिलाग्रीचो सागोर वचोऱ्या विजमिता करून दाखयता। सांडलेली वस्त भावार्थान मागल्यार तो आमकां ती जेरूर दिता। धर्मुगळा राखाको संवसार ताचें देवस कोण वाडयता। सातातुनीन मिलाग्र्यो केल्ल्यो आमच्यान त्यो मेजूंक जावच्यो नात। उपकार फारीक करूंक जावचो ना आमच्या काळजा मनान। देवाचो पाटलाव करूंक गिरेस्तायेक तो करूंक पावलो फाट। प्रवचन करूंक तो देवाची बरी खबर परगट्टा मात। एक स्टोरी आपल्या ल्हान भुरग्या सांगाताक घेवन काम करता। थोडोच वेळ भुरग्याचेर विसर पडोन आयकात फुडें कितें घडटा। घरांत केवताना भुरगो तिका उदकांत पडोन सोंपलोलो मेवता। आपल्या पुताक जिवो कर म्हणून जाता दोनीशी प्रार्थना करता। एक मिलाग्र जालेली तुमच्या ती कानार सादयता। एक मोनो बेरो सातातोनिशी संवसाराक म्हणून वेता। तो सगलीं आपली पातकां एका पेपरार बरोवन हाडटा। सातातून ताची पातकां बक्षिता। पेपरार आसलेली पातकां पुसून वेता। तारीख वयती जुनाची सगल्या कामकां खुशालकायेची। सगळीं आमी परब मनयता बागेवत सातातोनीची। शिवोले चिंचिनी देवसा परब दोबाज्यान मनयता तुजी। जाणटी नेणटी भुरगीं येवन आशिर्वाद घेता तुज्या पांयाची। मनिसाकांताक पयसा पडटा कोणाचो आदार ताका ना मेवता। तेन्ना जायतो लोक तुजेशी सातातून धांवोन येता। थिंगेर रावून तुजेशी मागता। आपल्यो गरजो तुका ती सांगता। मागलेलें तूं तांकां फावो करता। सातातून मिलाग्रीचो कुंवर वर्तता। मागलेलें तूं तांकां फावो करता।